ये छुपत छुपत आबे ते बाना ला चघाबे खपरा धरे बर। ये छुपत छुपत आबे ते बाना ला चघाबे खपरा धरे बर। ये दे बोए हों जवारा मोरे घर में झुपत आबे ना। ये दे बोए हों जवारा मोरे घर मा झुपत आबे ना। लागी लंगरा हर मांदर बजावत आबे ओ। लागी लंगरा हर मांदर बजावत आबे ओ। ए दे भैरव बाबा नाचा नाचावत आबे दाई झुपत आबे। हो मोर संगवारी चलावे डीजल गाड़ी जबलपुर मा ना। मोर संगवारी चलावे डीजल गाड़ी जबलपुर मा ना। बहरे एतेक बढ़िया जी, इहाँ कर राजपुरी कर गाँव गराम अउ दाऊ हो सब परे हा सजन सियान। लेकिन हमन रायगढ़ राजपुरी मा पइया लागों मैं डिहारी नौगांव मोसिया, इहाँ कर सीसी ओरिया, सबे झन कर मैं पइया बंदों मैं। ए दाई के गाँव मोसिया, अउ गाँव मोसिया, सीसी ओरिया, अउ लंगा बैगा, लंगा बैगी। खोपा करकी बंकासुर देवता, टांगी नाथ देवता, पूरबिया पछिमा देवता, अब कतेक ला सरियाही। ए जी को जिन मोर काटे अवारा लगे, लगेगा। अब पानी जादा नांगली ढोढ़ी के। बहुत बढ़िया इहाँ कर गाँव गोसिया अउ गाँव गोसाइन के, अउ सीसी ओरिया, डिहारी सब झन कर पइया वाला। इहाँ ला आए हन गीत गाए बर गा। ए प्रभु की लाग दया हमारो मर जात पइया लागों मा। ए पानी जाबे नांगली ढोढ़ी गे। राजपुरी का देवी देवता, टुइया भुइया, मोर करी दे सहाई पइया लागों मा। सीता सुंदरी राम जी को नारी रे। ए देता करी दे सहाई पइया लागों मा। सीता सुंदरी राम जी को नारी रा। आगे बहिन हो, देखा तो तुमन ला काही जात पूछ पार हूँ ता तुमन तो टॉपिक नहीं दा, मैं जानत हूँ, सुने हो। अब कहाँ जब ला पूछूं? लेकिन देखा तो सब हाथे मन कर सातों शरीर कथे, लेकिन ये शरीर कर सात गोट कहाँ जगह नाम का एक ही सुनाता गा। पानी जाबे नांगली ढोढ़ी के। ए बहिन देख तो कोजी, गुइर तिपे सुख, शनिचर, अतवार, सुमार, मंगल। ये 7 दिन में दादी पुरखा सबे झन मर गे ना, फेर हम जाए वाला आए हन ते मन कोनो नहीं रही। लेकिन सात गो शरीर अउ सात गो नाम गा, कहाँ जगह हे गा? झोला गाड़ी ला गा झोला दागे हो। कही गे सुना गा मनई जाना गा। सीता सुंदरी राम जी को नारी रे। नइ जानो त ददा तैं गाई के सुना गा, मैं नइ जानो गा। सीता सुंदरी राम जी को नारी रे। देखा तो गे बहिन हो, सब झन पूछिन गा, लंका कांड ला अउ महाभारत ला, अउ कहाँ कहाँ राम लक्ष्मण के जनम रही त कहाँ वन बनवास काटिन तेला। लेकिन तुमन ला मैं डरे नहीं पूछे, महू ला पूछेंगे। ले, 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 ठीक है। त बहिन हो, सब भाई बंध मन मान्यता गा। बुइध हवे मुँह हर, जे कोइला मत होए, जे कोनो हर मर जाही त एक बढ़िया मुँह हर बुइध बनाही कि आगरे ला एक होए गिस ना, त देखा बाबू सब झन फंसब। अइसे कहिके त मुँह हर बुइध बनाए। अउ बिफे हर हवे नाक, कहीं साग रांधत रही होता, ओकर फोरन ला ना, नहीं हो देखो साग तले नाक हर पाए जाए। ये बिफे। अउ सुख हवे आँख हर। इतना बढ़िया आँख हर हे, तब रंग बिरंग कर आदमी आहे, ते मन ला देखत हन, कतना सुख लागत हे। अउ शनिचर हवे मूड़ हर, सब झन जानथे कि अरे झगड़ा हे, एकर मुड़े शनिचर बैठिस हे त काहीं ठीक। अउ अतवार हवे कान हर, सब कर गोड़ ठहराए लेही कान हर। ढाड़ में नी आए ना मुँहे नी आए कि मुँहे कोनो सुनथे, काने छराए लो काने ह सुने। अउ सुमार हवे के बहिन हो ढाड़ हर, कतनो सुमेर के खाए देखत हन रोज जीरा फूल मोहलाइन बाको, त टेन टेन, लेकिन नहीं बनत। ए बहिन मंगल हवे गोड़ हाथ गा, मोर समझ मा। ए झूलन गाड़ी ला रे झोला दागे हो। अरे भैया नींदे चाहा गा महू ला दया। सीता सुंदरी राम जी को नारी रे। नहीं जाना ता कोई के सुनाया भैया रे, ठीक है, कहा गा। सीता सुंदरी राम जी को नारी रे। ये गोठ बहिन में फेरेच पूछत हँव, दूदी गोठ कर रहाय। आखिर तीन तीन गोठ कर रहतिस त मजा आय जातिस, जहाँ वहाँ फुलवारी हे, मजा आय जाही कथते नहीं। एक गोठ में तो गवा उछोला, दू गोठ में घोंघा सा, वही फरियाद। ए बहिन दूदी गोठ कर रहाय परसना, अभी पाकिस हे आमा अउ खाए जाम गा पूछत हँव। ए झूलन गाड़ी ला गा झोला। हो। देखा तो सवांगिन मन ला कहत हंव, सबेच भाई मन ला नइ जानत होइया त जान रह गे दाई हो, पइया लागत हंव झन भग जा। एगो तो मुँहे दिया ला नी बितवाए। अउ ये दे ये गोट कबे ना दुआर में नी बइठे। पसात रथे भात ला, त ओ चूल्हेच में ढाय ढाय छीटी ला ढड़ाय के छुई देखथे। ने दाई दा ला करछुल में तो उलेच के छुई देखे, तो लते काबर फेर ढड़ा, त चूल्हा में उतार के तो छुबे। त चूल्हा में नी उतारे, दुआर में नी बइठे। त दुआर का दुआर का मन कर रही, का नाव के पूछत हंव माय। ए झूलन गाड़ी ला गा झोलावा रे हो। दुवइरका मन कर, कि दुआर के दुवइरका देवता मन कर का नाम? सीता सुंदरी राम जी को नारी रे। तेरे भैया कहीं के सुना गा नहीं तो जाना का। सीता सुंदरी राम जी को नारी रे। आगे बहिन अउ दाई दाऊ मन भाई बहन सब झन बैठिन हे, तुहिच ला मैं नी कहों नाम धर के कि तुमन तो भाई कहाँ महाभारत में ले ये तो मोर दाऊ नी बाँचे। आ ओकरे ले तुमन ला मैं नवजात बात नहीं कहे, मोला मोरो ही तो राख हे। आगे बहिन हो देखा तो दुआ दुवइरका मन कर नाव तुमन ला मैं बताए देहत हंव, महूं नी देखे हों ना, ओमन ला, ओमन के मुठानो ला नी देखे हों, लेकिन कथे तेला सुन। ए रिधि सिधि कर लइका ओमन हवे, अउ हवे ओमन कर नाव शुभ लाभ के, तुरा में दुनों कति लिखल रहेल गा। ए झूलन गाड़ी ला गा झोला दा रे हो। अब लगे हमर कति ले कट्टू हो गए सब, एको तनी नहीं जाए दे। तुमन दू ठन सवाल पूछा, तुमन माता मन चलिए पूछिए। एमन कर पारी में झोला। दू सवाल पूछा पट से। नहीं, ये अउ अवैया है, कौन कौन आज पूछा? तोरी के पूछा तमा। सुंदरी राम जी को नारी रे। भैया, लेकिन अपन पुरुष जग नहीं भेंट होइसे, लेकिन कैसे होइस 18 कोरी लरिका पूछा दामा। सीता सुंदरी राम को नारी रे। हाँ गे दीदी, देख तो कि कोन पहिरिस हे सफा, अउ कोन गंदा गा मान बेटा गा। रंगाड़ी ला रे झोला दागे हो। ए बहिन को जनी बनही उनही त आखिर तहूँ चंदन ल नगदे छांटे। ए देखो जिन्ने दे गाजरा की काजा कांदा कथे गा मान बेटा गा। झूलन गाड़ी ला रे झोल दागे हो। नांगर ला फांदे अउ फेंके मजेदार तोला पूछों गा। सीता सुंदरी राम तिको नारी रे। काजता चुरे अकलदार तोला पूछों माँ। सीता सुंदरी राम तिको नारी रे। कि काजत चूरे ला कर भाग, भाग। ओ। काजत चूरे ला कर भाग। ओ। हाँ। नमक ना हो। हाँ। ए दीदी हरियर हरियर पान, अउ बहिन मोर खिले खोला गा लगे, लगे। ए झोला। गाड़ी ला रे झोलावा हो। अगे बहिन हो, एको गोला हमू रिंग डोहरे जाओ। ये दे हम नीलम रे, कई सुनावा, ए मोला गा लगे, लगे गा। ए झूलन गाड़ी ला रे झोलावा गे। करे सुटगे का दामा। सीता सुंदरी राम को नारी रे। देख तो भैया, आए कान ला निचोर निचोर लाइन रथे, बन ले लोएर टोएर के। हो। बालू कुदरा ला धोथे मांजथे तेकर। नगर चुराथे रदक रदक बन का। कुखड़ी पुटुरे यार हवे गा। सीता सुंदरी राम को नारी रे। आगे दीदी मोर देख तो को जिंगा। झन कही हो कैसे कहता है, दे नहीं दे मौका जोहार भेंट होए, लेते करे का का पूछ। धारे टांगी अउ मोर चढ़े दोपहर लगे, लगे गा। ए झूलन गाड़ी ला रे झोलावा रे। देखा तो को दिन साल भर में आही कि नहीं मौका हर गे बहिन मन। लागे को दिन हर दिल थो एकला जोहार चला, चला गा। ए झूलन गाड़ी ला रे झूलावा गे। अरे काहे तोरे लउवा गा पालगिया। सीता सुंदरी राम को नारी रे। तोर पगड़ी अमर रहे भैया, को जानी ना दउआ का तमा। सीता सुंदरी राम को नारी रे। एको बताओ जाए देगी का? नहीं, नहीं, अब सवाल पे आ जाओ थोड़ा सा। छोटे छोटे आप मन जानकारी देते जाओ, हम दूसरे झन ठीक बोला। हमला मत पूछा, हम जीरो हन।